संगवारी हो, हमन ह राम जी के आरती कर लेन अउ स्तुति घलक कर लेन संगवारी हो। अउ एती देखो, आगे पतिदेव जी ह, एला तो देखे हो अपन आरती करत। तो रामचंद्र जी की जय। जय श्री राम। जय श्री राम। तो संगवारी हो, अब एहर ले जाही, दीपक वीपक सब चीज जल गे, पूजा पाठ हो गे, अउ फटाका ला तो ना लइका मन आही ना तभी फोड़बो, है ना? नहीं तो मन हर रिसा जाही। अउ चल जाबो का मड़ई घूमे ला? अभी ही ले जाही संगवारी हो मड़ई घूमे ला, मैं हा अकेला कहाँ जाहूँ? सगा आए रहती, सगा सोदर, त ओकरे मन साथ जातेंव, सगा सोदर नहीं आए हावे। सब दिवाली के त्योहार मनाथे, राम जी वाला दिवाली त्योहार, तो सब अपन अपन घर में ही मनात हेबे। तो मड़ई मनाए बर कोई नहीं आए हे, तो चल हम मड़ई घुमा लेगबे का? हाँ। तो महू ह थोड़ा से हल्का फुल्का इसने घूम के आ जाथों संगवारी हो मड़ई, अउ आपो मन ला दिखा देथों कि हमर गांव के मड़ई कतना अकन भरा हे अउ काय काय आए हे, तेन मन ला आप मन ला घलक दिखाथों। तो चलो वहीं जाथन अउ थोड़ा बहुत घूम के आ जाथन संगवारी। वैसे तो ज्यादा बड़े नहीं भराए है ना, एकदम ज्यादा नहीं रहे का? हाँ, छोटे से। ज्यादा नहीं भराए संगवारी हो हमर गांव के मड़ई है, लेकिन फिर भी जितना जगह है ना, वो हिसाब से ठीक ठाक भरा जाथे ना। तो संगवारी हो, हमन निकल गए मड़ई जाए के लिए। अउ देखो नजारा ओढ़ा, तो दिखाथों आप मन ला नजारा। अउ हम दोनों निकल गए मड़ई जाए बर। अउ हमर लइका मन तो कस के घुमाथे। अउ देखो ए डहान राम जी के दिवाली मनाए जाथे घरों घर में, दीपक लगे हुए। तो मैं आप मन ला ना बैक कैमरा से दिखाथों अच्छा से। देखो संगवारी हो, घरों घर लगे हे दीपक, है ना। अउ वो देखो हमर मड़ई, हमर गांव के मड़ई। हमन पहुंचने वाले हन अउ ज्यादा भीड़ रही ना, तो फिर आप मन ला नहीं दिखा पाऊँ। तो संगवारी हो, हमन मड़ई के अंदर में घुस गेन, मतलब कि अभी जस्ट एंट्री करे हन। अउ देखो, ए डहार हमन ला मिल गे हमर ईशु हा, तो वही हर पकड़े रहिस हावे कैमरा ला, I mean mobile ला संगवारी हो, मोबाइल के कैमरा ला। तो फिर हमन हा आगे निकलत रहेन अउ घूमबो। अउ इतना भरा हे, अउ एती देखो, एमन हा सब बैगा हरे संगवारी हो। अउ ए डहान इतना भीड़ रहिस, ओकर बाद सबसे पहले हमन आ गेन गुपचुप चाट कना। तो पार्थ मिल गे हमन ला, तो बोलथे कि हम लोग गुपचुप चाट खाएंगे करके। त एकन आ गेन संगवारी हो अउ गुपचुप चाट खाबोन। त देखो, इतना झमाझम भीड़ हे, मतलब ए बार कुछ संगवारी हो, हमर चाट बन के होगे रेडी, त हमन ला मिल गे। अब हमन दोनों झन खावत हन, अउ पार्थ धरे हे मोबाइल ला, हमन ला दिखावत हे। तो ओकर पापा कहाथे रुक, ओकर बाद फिर चाट खाए के बाद मैं खा लेंव आइसक्रीम, मटका कुल्फी संगवारी हो। अउ देखो, पार्थ लाए लगे हे अपन बर शेक, तो ओहर लात हे, अउ एती पे करत हाबे पैसा ला, पेमेंट देत हे ओखर कि कितना खाए हन तेखर। अउ फिर हमन ह आगे क्या खा रहे रे? बादाम शेक। बादाम शेक। और क्या क्या घूमा फिरा? बहुत सारा घूम फिर डाले हे संगवारी हो यार। इतना सारा घुमाई फिराई कर डाले, पूछो मत एकर। हैं? अब ईशु घूमत हे अलग से अपन दोस्त मन साथ। तो देखो हमर गांव के मन आगे संगवारी मन, जय श्री राम। तहने कन देखो संगवारी हो, पार्थ लान लिस खिलौना ले बर, ओला तो जानथो आप मन, पहला वाला पार्ट में आप मन देखे हो, रिसा गे रिसे, तो जेन खिलौना ला देख के आए हे, तेन ला अपन दिखावत हे, अउ फिर हमन ह लेबोन संगवारी हो। तो चलो, अब जो भी लइका के पसंद हे, तेन ले लेथन। जोर से बोलो। तो संगवारी, पार्थ ला जोन खिलौना लेना रहिस हे, ते ले डरिस, मतलब कि देखो, गन ले हे ओहा, लेजर गन। अउ एक पार आगेन फिर मिठाई मन कना, देखो, एकदम बढ़िया बढ़िया से गाँव में जो होथे ना मड़ई, तेखर मिठाई रथे, ते सब्बो प्रकार के मिठाई ह रहिस हे संगवारी हो। त हमन ह ले हन पेठा बस ला, बाकी अउ कुछु ला नइ लेंव किहिस एकर पापा ह, मतलब कि ओहर बाकी मिठाई तो आज लाएच ही होटल से, पूजा होइस हे राम जी के, तो फिर बोलथे पेठा बस अउ ले लेथन, अइसे करके तो पेठा ही बस हमन ले हन। अउ फिर जाबोन, अउ इतना सुंदर सुंदर बढ़िया बढ़िया से फिर ए पास आगे संगवारी हो, हमर राम जी के जो प्राण प्रतिष्ठा होइस हे, तेखर कितक सुंदर से भव्य, मतलब कि हमर राम जी ह दिखत हे हमर गांव में, एकदम सुंदर से मनाए हावन हमन ह। अब वैसे तो पूरा देश, भारत देश ह मनात हे, काबर कि 500 वर्ष के बाद ही ये मौका हमन ला सौभाग्य मिले हे अतेक सुंदर, तो हमन बहुत नसीब वाला हरन संगवारी हो। धन्य होगे हमर जीवन ह। अउ फिर आ गेन हमन ह हनुमान जी कना, त ए कना थोड़ा से हमन ह रील्स वीडियो घलक बनात रहेन। अउ अंदर नइ घुसेंव मैं ह, काबर कि संगवारी हो, हनुमान जी के अंदर में नइ जाए लेडीज मन, अइसे करके बोलथे ना, त मैं हर अंदर नइ गे। तो संगवारी हो, पूजा पाठ हो गे, मेला भी घूम के आ गे, मड़ई मतलब कि, अउ अभी थोड़ा सा बाकी हे, सुमन ला बुलाए हूँ, त ओखर साथ जाहूँ। पहली ना, सबसे पहली मैं हा राम जी भगवान के मोर प्रसाद ला सबके, मतलब मोर घर में जितना मोर काकी बड़ी घर में, सब घर में प्रसाद बांट के आ जाथों। ये काम पहली करथों, ओकर बाद फिर सुमन साथ अउ जाबो, काबर कि सुमन ला ना मैं नहीं दिखा पाथों, काबर कि वो मोबाइल ला पकड़े संगवारी हो, कैमरा ला नहीं दिखावत हवे। तो चलो प्रसाद दे के आते। तो यहाँ पे सबसे पहली मोर चाची सास घर आगे हों, अउ ओखर बहू मन ह ओदे खड़े हावे, देखो कॉमेडी करत हे प्रसाद। अउ एती इतना मस्त आतिशबाजी होवत हे संगवारी हो, काबर कि सबके दिवाली मनई चालू हो गे हे, त सबो झन ला मैं प्रसाद देत हों, अउ राम जी वाला दिवाली के बधाई घलक देवत हों संगवारी हो। त एकरो मन घर सगा मन आए रहिस हे, काबर कि मड़ई घलक हे ना संगवारी हो संगे संग में। तहन ओकर बाद में ह आ गेंव उहाँ से सबो घर प्रसाद दे के, तहन ए कना हमर मन के फटाका फोड़ना वोड़ना चालू हो गे। देखो बम ला दिखावत हेबे, काबर कि ईशु ह निकाले रहिस हे, अउ मैं तो सिर्फ सुरसुरी अउ अनारदाना तक ही सीमित रहूँ संगवारी हो, ओकर से ज़्यादा मैं नहीं करूँ। तो चलो फिर आप मन म्यूजिक के साथ एंजॉयमेंट करो हमर प्रभु श्री राम जी के दीपावली के, काबर कि एक ठो दीपावली हमन मनाए हन लक्ष्मी माता के, अउ दूसरा दिवाली मनात हन हमन प्रभु श्री राम। तो संगवारी हो, 500 वर्षों के परिश्रम के बाद जो सौभाग्य मिले हे, ओला तो हमन ला बहुत धूमधाम से मनाना ही हे, अउ पूरा भारतवर्ष ही मनात हे संगवारी हो। तो चलो आप मन भी एंजॉय करव और मनाथन। अउ देखो, मैं एक पास अनारदाना जलात हूँ। तो संगवारी हो, आप मन म्यूजिक के साथ एंजॉयमेंट करो आगे के वीडियो ला। तो संगवारी हो, देखो हमर मन के दिवाली तिहार ला। अरे कैसे होत रे? अउ मजा आ गे संगवारी हो, राम जी के साथ दिवाली मनाए के। वाह! अउ देखो संगवारी हो, दे हमर बम ला चोरा के लेगे एक झन ह, अपन मन नहीं ले हावे। ए, जय श्री राम। बाकी झन के आवाज नहीं निकलत हे। त देखो संगवारी हो, हमर मन के दिवाली मनाई म अतेक सुंदर से हमन ला अइसे लागत हे कि जइसे दिवाली टाइम में एकदम अनुभूति होइस हावे, एहसास होइस हे, ओखर से भी का बोलथे, ज्यादा अभी के ये वाला दिवाली हे हमर प्रभु श्री राम जी के प्राण प्रतिष्ठा वाले दिवाली हे, इतना ज्यादा मतलब कि एमे एक अलग प्रकार से खुशी हे संगवारी हो, काबर कि श्री प्रभु राम जी ह वापस आ गे और भगवा फिर से लहरा गे संगवारी हो, तो ओखर ज्यादा ही खुशी हावे। और ए डहार देखो, हमर मन के फटाका फुटई ह तो खत्मे नहीं होत हे, काबर कि त ए डहान सुमन ह जलात हे सुरसुरी ला, लास्ट के ला। अरे सुमन, जय श्री राम ते नहीं बोले हस। जय जय श्री राम। जय जय श्री राम। अउ हैप्पी दिवाली घलक बोल देना। राम जी वाला हैप्पी दिवाली संगवारी हो। ये जलत नहीं है यार। अरे यार, सुरसुरी नहीं जलत हे, जली ना। अउ संगवारी हो, इतना मस्त मंच पास ना भजन होत हावे राम जी के। अउ आप मन देखे भी हो ना, हमर राम प्रभु जी चौक कना जो रखे हे तेन ला, इतना बढ़िया दिखत रहिस हावे ना। ये ले एक ठन ते पकड़ ना, मैं खिला। तो ये लास्ट ला हम दोनों झन ह जलात हन, देखो, अउ कोनो नहीं है, सब झन भाग जोड़ा मड़ई डहान, तो हमन दोनों झन जलात हन, है ना रे? अउ मजा आ गे नहीं दिवाली मना के? मजा आ गे। एकदम मजा आ गे वाकई में। फुल पूरा धुआं धुआं हो गे। कहाँ दिखत नहीं है। तो चलो, हमर मन के एंजॉयमेंट हो गे फुल। अब एती हमर प्रभु श्री राम। संगवारी हो, देखो, ए डहार का बोलथे ना, लइका मन हा केक काटत हे आज। केक काटत हे संगवारी हो, राम जी के नाम में। अउ गाना बजाना कैसे बंद कर? अउ देखो संगवारी हो, ए डहान। ये दृश्य मत बना। मजा थोड़ा। हटो ना। चलो खोलो। दिखाया थोड़ी। खोलो ना रे। हटो ना रे। अरे, इति कर रे। ऐसे कर, ऐसे। ऐसे कर। तो संगवारी हो, लइका लइका मन के भी देखव कि मतलब प्रभु श्री राम जी के लिए लाए हावे केक, काबर कि आज प्रभु श्री राम जी के उत्सव हे, त ओखर उपलक्ष्य में लइका मन के देखव एंजॉयमेंट ला, अउ कि ओखर मन के विश्वास ला कि हमर प्रभु श्री राम जी आज स्थापित हो हे। ऐसे करके ए मन हा बर्थडे मनात हावे प्रभु श्री राम जी के लिए। लइका लइका मन हा अपन मन हा खुद स्वयं से मंगाए हावे केक। तो चलो आप मन हा पूरा वीडियो में लास्ट तक एंजॉयमेंट करो। अउ जय श्री राम संगवारी हो। देखते रहो ना बढ़िया, उल्टा खड़े होकर ऐसे होते हैं। देख, ऐसे खड़े हो। ले काटो। Happy birthday, happy birthday. To you. Happy birthday to you. Happy birthday, dear Ram भगवान। जय जय श्री राम। चलो अब अरे रुक ना रे पार्थ, ऐसे खड़े रहे। संगवारी हो, राम जी के केक कट गे अउ एती आगे मोर पति देव हा। त देखो, ए कना फटाका ला फोड़े बर ला लिस हाबे अउ अभी जलही एहर अउ फुल हमर मन के एंजॉयमेंट चलही संगवारी हो ऊपर में। मतलब मोर पति देव भी हे, मोर दोनों लइका हे अउ बाकी जितना भी केक काटिस न तेन लइका मन भी हमर छत में आगे हाबे कि इही कना फोड़बोन अउ नाच कूद के दिवाली मनाबोन ऐसे करके। तो चलो आप मन एंजॉय करो आगे वीडियो ला। अरे यार, कैसे चल रहा है? जर रहे, जर रहे। ओ भाई। जय श्री राम, जय जय श्री राम, जय जय श्री राम। जय जय श्री राम। जय जय श्री राम। अब बोलो ना। बोलो ना रे। बोलो। की जय। पापा। अनार को भी यहीं पे जला दियो आप तो। तो संगवारी हो, ये जीवन हमर मन के धन धान्य से परिपूर्ण होगे, काबर कि हमर श्री प्रभु राम जी हा आ गे हे। तो देखव हमर मन के उत्साह ला और त्योहार मनई ला संगवारी हो। और जय जय श्री राम। संगवारी हो, देखो हमर मन के दिवाली हर हो गे, मना डालेन है। और पूरा फटाका मन अउ अनार मन बाकी तेला जलाही। अउ एती देखो लइका मन के टोली, अभी कटे हे हमर मन के केक। और अभी ओकर बाद का करहू रे? अभी तुमन हा चार्जिंग होत हे अभी बॉक्स हा। काखर बॉक्स रे, जल्दी बताओ। हाँ, तो फिर चार्जिंग होत हे, तहन ओकर बाद तुमन के का चलही? जय श्री राम। नचई कूदई चलही का? जय जय श्री राम, ऐसे बोल ना। ले जोर से बोले, चलो। जय जय श्री राम। जय जय श्री राम। तो देखो संगवारी, हमन नाची कूदी ना, तहू ला आप मन ला दिखाहूँ मैं हा, ठीक है। और केक ला तो आप मन देखे हो, है ना? ते नहीं बोलस रे आंसू, कुछ कुछ बोल ले, शर्मात हे आज, बताओ। देखो, अब एती देखो, अनार दाना जलाए के अभी भी बाकी छे। संगवारी हो, लइका मन के एंजॉयमेंट करई अउ हमरो मन के एंजॉयमेंट करई पूरा हो गे। अउ राम जी के उत्सव मना लेन संगवारी हो। तो संगवारी हो, चलो, ये वाला वीडियो बहुत ज़्यादा लंबा हो जाही, तो वीडियो के यहीं पे एंड करथन, काबर कि टाइम देखो 12 बजे बर 15 मिनट कम हावे और लइका मन तो सो गे। और अभी पता है ना, गांव में जब अगर मड़ई होथे त ओमे तो होथे, रात भर चलथे जेन हा मड़ई होथे ना, तब होथे। मैं हा ज़्यादा देखे नहीं जाना वैसन सब चीज, त मैं भुला जाथों। ब्लॉग में। तभी संगवारी हो, वीडियो में इतना दूर तक आथो त लाइक कर दे करो, कमेंट कर दे करो, शेयर कर दे करो, और जेन नया संगवारी मन जुड़त जाथो तेन मन सब्सक्राइब करके ऑल के बटन दबा दे करो संगवारी हो। तो मिलबो नया वाला ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, शुभ रात्रि, राधे राधे, हर हर महादेव और जय श्री राम संगवारी हो। तो चलो।